हेलो साथी सब, वेलकम टू माय मिनी ब्लॉग। तो केना छै अहाँ सब, आशा करै छी निम्ने हो। हम तो निम्ने छी और हम गेल छलिए मटकोर प्लस मूरन में। तो देखियो ओतऽ पूजा रेडी भ गेल छले, मटकोर के लगी रथ पर बैठ गेल छले और निकले छलिए हम सब। और अहाँ सब के ओतऽ एक आदमी के हम स्पेशल डांस दिखा दै छी। तो साथी सब अहाँ सब देखबे के लिए रूपचंद के पागल जका नचे और तो हमहू सब डांस करे छली, सब लड़की ग्रुप सब मारी मारी के घूमो पूरा गौवा राजा जी सेंट वाला गीत छले। और तो पूजा हम सब घाट पर पुग गेल छलिए और तब कुछ गीत सीत सब होय छले, विध होय छले। और तै के बाद में त पानी लगेले, पोखरी पूरा सुखायल छले और एक शादी नहीं होय छले, अभी मटकोर मात्रे छले। मूरने में एकरा सबके मटकोर होय तो मटकोर होय छले एतऽ। और त गीत उत होय छले और सबके अपन अपन मोबाइल के लाइट बारने छले और पूजा ओतऽ बैठल छले। और तेकर बाद में ये कोनो विध शायद होय छले, हमरा त नहीं पता। और सबको पूजा के घेरने छले और त विध होय छले, हम पूजा के लिए स्माइल कर पर तकबे नहीं करे छले। सो बेचारी सैड छले, पता नहीं कैला पर खुशो बहुत छले, बहुते डांस केलकै उ। और तब पान पर मतलब अकड़ी चावल रखे छले और सुपारी, हमरा त नहीं पता विध। और त माटी कोर के सुपा पर जे रखे है से विध होय छले। और तकर बाद में तकरा पानी लेके नहाबे छले सब कोई मिल के लागी मटकोर में तो उहे होइबे करी। और मूरन छले के बिहान बने। और ये मन्नू, ये बड़का भैया के बेटा, और तो भाभी बैठल है और तो घोगटान के मम्मी है और ये मम्मी है आ भाभी के मम्मी है। तो सबको बैठल छले पीरे पीरे पहन के। और देखियो कते आदमी सब छले, बुआ के मूरन में छले तो सबको देखायल छले। और तो फाइनली मन्नू के मूरन भ गेल छले और ये अपना दाई के कोरा में बैठल छले। और तो एकरा हम कहे छले फोटो खींचो हमरा जरे, परी के छले नहीं हम नहीं खींचेबो। और देखियो कते क्यूट लगे छले। और तै के बाद हम सब छत पर चल गेली, बिकॉज खसी दूटा चढ़ल छले तो सबको प्याज कटे छले बैठ के। भाभी है उ पियर साड़ी में, बड़का भैया और रूपचंद जी छथिन तो देखे सके छी अहाँ सब। और तो हम प्याज छील के कटे छली, दीदी सब कोई छले। और तकर बाद में तो हम सब बैठल छली, बातचीत करे छली और प्याज कटी छली। तो बहुत ही निमन लगत रही एहन दिन में सबको एक साथ होता। और बड़की दीदी और इहो साइड के दीदी है, दोनों दीदी मिलकर अपन प्याजो छिले छले, बातों करे छले। और ओके छोटकी दीदी छले और ई साइड भिनाजू छले। और सबको एतऽ प्याज कटे छली, छिली छली। तकर बाद में हम सब चल गए तो आदि लहसुन थूरा देखियो सब काट के रखायल है। आनी तो पिंकी दीदी छोटकी दीदी थूरी छले। और तै के बाद में हम कहली कि हम अपनो मुँह ब्लॉग में दिखा दै छी, बिकॉज हम कतौ नहीं आयल छली। और एकरा देखियो। और तै के बाद में तो रूपचंद जी के देख ली, खसी के ब्लेड से पूरा अच्छा से साफ करे छले। और ई फूफा जी छले जे भात करे छले और छत पर होय छले। और आदि लहसुन हमहू कुटी छलिए और बहुते मेहनत लगे आदि लहसुन कूटे में, उ भी खल में। और अत्ते के छले, बातें छोड़ दी, देखियो हम केते मेहनत से कुटी छिए, हमरा हंसियो लगी चले। और तो भैया भात चलबे छले और तो सब कोई अपन अपन काम में लागल छले। और बहुते निक लगे छले, भर रात खाओ पियो मस्ती करो। और देख लो एक एकदम अच्छा से खसी के बनैल के। और तो भैया बैठल है और तो हम कही चली आदि लहसुन के झूम के लिए ला। और के बाद में भात भ गेल छले। और तो देखियो बहुते कोई के खसी चढ़ल चलता, तो एक साइड नीचा में दोसरो कोई के दियाद के तब बने छले खसी और दोसरो साइड में छले, पर हम सीन नहीं ले ली। और तो प्याज कटा गेल छले, आदि लहसुन थोड़ा गेल छले। और हम तो सलाद के लगी खीरा कटी छलिए। और हम सब के बाद हम वीडियो नहीं खींच सकली, पर हम सब खा पी के सब कोई सुत रहल छलिए। और हमर ब्लॉग अति इंड हुए निमन लागल होता लाइक कर देव।